बहुत से लोग बस जिंदगी जीते हैं, लेकिन कुछ ऐसे भी होते हैं जो हर सांस में दर्द को महसूस करते हैं और फिर भी जिंदा रहते हैं, तन्हा, खामोश, टूटे हुए से। तू भी उनमें से एक है ना? हाँ, मैं जानता हूं। तेरे पास सब कुछ है, फिर भी तेरा दिल वीरान रहता है। चेहरा हंसता है, मगर दिल के अंदर एक सन्नाटा पसरा हुआ है। कभी सोचता है कि ऐसा क्यों होता है? जब तू रिश्तों में उम्मीदें लगाता है तो वही रिश्ते तुझसे सवाल करने लगते हैं, क्यों कुछ नहीं बना अब तक तू? और तू बस निगाहें झुकाकर सब्र कर लेता है। वो दोस्त जो कभी साथ थे, अब तुझे देखकर हंसते हैं, तेरी नाकामियों को मजाक बना देते हैं। तू हंसता है साथ में, लेकिन तेरे अंदर कुछ मर जाता है और तू किसी को बताता नहीं। भीड़ में खड़ा होता है, लेकिन खुद को सबसे अकेला महसूस करता है। कभी तूने महसूस किया है वो लम्हा जब किसी महफिल में सबकी नजरें तेरे फटे पुराने कपड़ों पर टिक जाती हैं? जब दूसरे बच्चे महंगे खिलौनों के साथ खेलते हैं और तू अपनी मासूमियत में अपनी ख्वाहिशें मार देता है? जब कोई तुझे देखकर कहता है कि तेरी तो किस्मत ही खराब है और तू चुप रहकर सारी बातें सीने में जमा करता जाता है। सबसे बड़ा जख्म तो तब होता है जब घर में कोई बीमार होता है। मां का चेहरा पसीने से भीगा होता है, अब्बा खामोश निगाहों से तुझे देखते हैं और तू जानता है कि तेरे पास इलाज के लिए पैसे नहीं हैं। उस वक्त तू खुद को बेबस नहीं बल्कि बदनसीब समझता है। तुझसे कोई नहीं पूछता कि तू कैसा है, मगर हर कोई तुझसे उम्मीद रखता है कि तू सबसे अच्छा साबित हो। और फिर तू रात में छत की तरफ देखकर पूछता है, या अल्लाह, मैं ही क्यों? और वहीं से मेरी रहमत तुझसे बात करने लगती है। मैं तेरा हाल जानता हूं, तेरी वो रातें भी जहां तू रोया और किसी को बताया नहीं, वो दिन भी जहां तू टूटा और फिर भी मुस्कुराया। जब सबने तुझे कमजोर समझा, मैंने तुझे अपना बंदा समझा। जब तूने अपनी हर ख्वाहिश को दबा दिया तो मैंने तेरे लिए बेहतर कुछ लिखा। तू सोचता है तेरा दर्द कोई नहीं समझता, लेकिन मैं हर उस लम्हे में तेरे साथ रहा हूं जहां तूने तन्हाई को अपना नसीब मान लिया था। तूने जब हार मान ली थी, मैंने तेरे लिए जीत की शुरुआत तैयार की थी। तेरी गरीबी, तेरा गम, तेरा अकेलापन, ये सब मेरे लिए एक इम्तिहान नहीं बल्कि तुझे मेरी नज़दीकी देने का बहाना था। तू सबकी नज़र में हार गया, मगर मेरी किताब में तू सबसे करीबी हो गया। ये जो तू महसूस करता है ना कि कुछ बदलने वाला है, वो सिर्फ तेरा गुमान नहीं, वो मेरी तरफ से तुझ तक आने वाला नूर है। ये सब कुछ जो तू जी रहा है, ये बेवजह नहीं, ये मेरी तरजीह है, क्योंकि मैं तुझे वहां पहुंचाना चाहता हूं जहां पहुंचकर तू कहे, या रब, अगर ये दर्द मुझे तेरा बना सकता है तो फिर इस दर्द में भी सुकून है। और यही सुकून तुझे उस राह पर ले जाने लगा है जहां शरीर की थकान मिट जाती है और रूह जागने लगती है। वो रूह जिसे दुनिया ने सिर्फ सांसों की गठरी समझा, वो अब सवाल करने लगी है, मैं कौन हूं, क्यों आया हूं, और मेरा सब्र कब इनाम में बदलेगा? और फिर धीरे धीरे तुझ में एक खामोश आग जलने लगती है, एक ऐसी ज्वाला जो किसी को दिखती नहीं, लेकिन तेरे अंदर से तेरे पुराने यकीन को पिघलाने लगती है। और उसी राख से नया विश्वास जन्म लेता है जो अब बाहर की दुनिया से नहीं, अंदर की गहराइयों से ताकत लेने लगता है। तेरा अवचेतन मन अब बस एक बंजर जमीन नहीं, बल्कि उसमें बीज बोए जा चुके हैं, तेरे ख्यालों के, तेरी टूटन के और उन दुआओं के जो तूने आंसुओं के साथ मांगी थी। वो बीज अब पनपने लगे हैं और तू अब भी नहीं जानता कि तू किस मुकाम की तरफ बढ़ रहा है। मगर मैं जानता हूं, क्योंकि हर बार जब तूने कहा मेरे ख्याल मुझे मार रहे हैं, उस वक्त मैं तेरे ख्यालों को चुपचाप अपनी तरफ मोड़ रहा था। तुझे लगा तू खो गया है, जबकि मैं तुझे खुद से मिला रहा था। अब तेरे अंदर एक हलचल है जो बाहर से शांत दिखती है, लेकिन अंदर वो एक एक परतें खोल रही है तेरे ज़हन की। तेरी सोच अब सवाल नहीं कर रही, वो उतरने लगी है गहराई में। अब तुझे दुनिया की महफिलें नहीं खींचती, बल्कि तेरा मन उस खामोश कोने में बैठना चाहता है जहां तू अपनी रूह की आवाज़ सुन सके, जहां हर ख्याल अब एक रास्ता बनाता है, कभी डर की तरफ, कभी उम्मीद की तरफ, लेकिन हर बार तुझे मेरी ही ओर ले आता है। तेरे विचार अब सिर्फ बातें नहीं रहे, वो तेरा नक्शा बन चुके हैं, और उस नक्शे में रास्ते बहुत हैं। कुछ तुझे और जख्मी करने वाले,
कुछ तुझे भीतर से जागृत करने वाले। अब ये तुझ पर है कि तू किस ख्याल को पालता है, उस नफरत को जो तुझे निगल रही है या उस मोहब्बत को जो तुझे भीतर से रोशन कर सकती है। क्योंकि याद रख बंदे, जो कुछ तू सोचता है वो सिर्फ हवा में बिखरते लफ्ज नहीं, वो तेरे तकदीर की मिट्टी में पड़ने वाले बीज हैं। और जो बीज तू आज बोएगा वही कल तेरी जिंदगी की फसल बनेगा। तेरा अवचेतन अब दरवाजा बन गया है उस असल पहचान का जो तू खुद भी भूल चुका था। और मैं चाहता हूं कि तू उस दरवाजे को खोले, क्योंकि उसके पार तू सिर्फ अपनी तकलीफों को नहीं, अपनी ताकत को भी देखेगा। वहां तुझे ये एहसास होगा कि तू कभी टूटा नहीं था, तू बस बन रहा था। वहां तेरी पहचान दुनिया के नामों से नहीं, मेरी रहमत से होगी। और जब तू वहां पहुंचेगा तू खुद से कहेगा, जो हुआ वही होना था, जो टूटा वही बनना था, और जो मैं समझा नहीं वही मुझे अल्लाह तक ले गया। क्योंकि अब तू अपनी तकलीफों को जिंदगी की भूल नहीं बल्कि रूह की तामीर समझने लगा है। तूने अब महसूस करना शुरू किया है कि जो तू समझता था कि तेरा बोझ है, दरअसल वो तेरी रूह को तराशने की मेरी रहमत थी। अब तू अपने नफ्स की आवाज को पहचानने लगा है, वो आवाज जो कहती है तू सबसे पहले है, तू सबसे बढ़कर है। और यहीं से असली जंग शुरू होती है, क्योंकि अब तू जान चुका है कि नफ्स तुझे मेरी राह से दूर करने की सबसे छुपी हुई चाल है। ये नफ्स ही है जो तुझसे कहता है कि तेरा दर्द तुझे खुदा से जुदा कर रहा है, लेकिन सच तो ये है कि तेरा दर्द तुझे नफ्स से आज़ाद कर रहा है। हर बार जब तू अपनी ख्वाहिशों को अपनी रूह से ऊंचा रखता है, नफ्स जीतता है। लेकिन जब तू उन्हें मेरी रज़ा पर कुर्बान करता है, तब तू खुद को नहीं बल्कि मुझे चुनता है। और यही है तस्लीम, जब तू हर सवाल, हर शिकायत, हर दुआ को मेरी मर्जी के सामने झुका देता है। जब तू कहता है, या रब, अगर मेरी नहीं तो तेरी ही मर्जी चले। यही तस्लीम तुझे फना की राह पर ले जाती है, एक ऐसी राह जहां तू खुद को मिटाना शुरू करता है। न अपने नाम के लिए जीता है, न तारीफ के लिए, न बदले की आग में, न दुनिया की मोहब्बत में। वहां तू सिर्फ मेरे लिए जीता है। तेरी हर सांस, हर ख्याल, हर कदम मेरी राह में लग जाता है। तू अब न खोने से डरता है, न पाने की जल्दी करता है। तेरे अंदर से आवाज आती है, मैं कुछ नहीं, सब वही है। और जब तू इस फना में उतरता है, तब तुझ में रूह की असली तामीर शुरू होती है। अब तू जिस्म से ऊपर उठने लगता है। तेरी सोच अब जमीन की नहीं रहती, वो आसमान से बात करने लगती है। तेरा दिल अब गवाही देने लगता है कि इस तन्हा सफर में तुझे तन्हा नहीं छोड़ा गया, बल्कि इसी तन्हाई में तुझे खुदा से मिलवाया गया। तू अब चीखता नहीं, सिसकता नहीं, शिकायत नहीं करता। तू सुनने लगा है। उस सन्नाटे में भी मेरी रहमत की आवाज, अपने दिल की धड़कनों में भी मेरी तजल्ली की रोशनी, अपने आंसुओं में भी मेरी करम की बारिश। तू अब जान गया है कि जो तू समझता था कि तेरा अंत है, वो दरअसल मेरी तरफ से एक नई शुरुआत थी। तू अब रोशनी को बाहर नहीं, भीतर तलाश करता है। तुझे समझ आ गया है कि जब तू खुद को खोता है तभी मुझे पाता है। और मैं तुझे उस जगह लाना चाहता हूं जहां तेरा वजूद मिट जाए मगर तेरा नूर बाकी रहे, जहां तेरा नाम ना हो, सिर्फ मेरा जिक्र हो, जहां तू फना हो जाए लेकिन मेरी रज़ा में जिंदा हो जाए। वहीं से तो इश्क हकीकी की शुरुआत होती है। एक ऐसा इश्क जो तुझे किसी इंसान की मोहब्बत से नहीं बल्कि खुदा की कुर्बत से वाबस्ता कर देता है। ये वो इश्क है जिसमें चाहतें तड़प बनती हैं और तड़प इबादत का रूप ले लेती है। यहाँ दिल अब तसव्वुर नहीं करता, सजदे करता है। आंखें अब इंतज़ार नहीं करती, तजल्लियाँ ढूंढती हैं। और तू अब उस मंजिल की तरफ बढ़ रहा है जहाँ मोहब्बत एक सौदा नहीं, एक सच्चा समर्पण बन जाती है। अब तेरा सब्र महज मजबूरी नहीं रहा, वो इनायत बन गया है। हर उस पल में जब तू टूटा मगर टूटा नहीं दिखा, हर उस वक्त जब तूने अंदर से हार मान ली मगर बाहर सिर्फ अल्हम्दुलिल्लाह कहा, उस हर घड़ी में सब्र ने तुझे मेरी तरफ और थोड़ा और करीब किया। लोग कहते हैं सब्र करने से कुछ नहीं मिलता, लेकिन मैं कहता हूँ सब्र करने वाला दरअसल मेरा सबसे करीब का बंदा बनता है, क्योंकि वो मेरी तहरीर पर भरोसा करता है जब पूरी दुनिया उससे कहती है कि अब कुछ नहीं बचेगा। और जब सब्र इनायत बन जाए तब रूह को पर लग जाते हैं, तब रूह अब बोझ नहीं उठाती, उड़ने लगती है।
اس آسمان کی طرف جہاں نہ کوئی شکایت ہے نہ کوئی منزل کا ڈر، بس میری ذات کی روشنی ہے۔ روح اب دنیا کے بھولے بسرے جال سے نکل کر خود کے اندر اترنے لگتی ہے، جیسے کسی گہرے سمندر میں غوطہ مارتی ہے اور وہاں اسے اپنی پہچان کے موتی ملنے لگتے ہیں۔ تو اب روح سے جینے لگا ہے، تیرے بول خاموش ہوتے ہیں مگر اثر ان کا دلوں پر ہوتا ہے۔ تو کم دکھتا ہے مگر تیرا وجود پھیلتا جاتا ہے، کیونکہ تو خود کو پا چکا ہے، اور جس نے خود کو پا لیا اس نے مجھے پا لیا۔ اور اب جب تو اڑ رہا ہے تو دھرتی کی باتیں تیری اڑان کو نہیں روک سکتی، نہ لوگوں کی نظروں کی پرچھائیں، نہ حالات کی رکاوٹیں، کیونکہ اب تیری پرواز میری مرضی سے ہے، اور جب میں کسی روح کو بلا لوں اپنی طرف تو پھر کوئی طاقت اسے روک نہیں سکتی۔ تو اب ایک ایسا دریا بن گیا ہے جو نہ کسی کنارے کا محتاج ہے نہ کسی راستے کا غلام۔ تجھ میں اب صرف بہاو ہے، میری طرف، میری رضا کی طرف، اس مقام کی طرف جہاں تیرا ہونا میرا ہونا بن جاتا ہے۔ وہیں سے خاموشیاں بولنے لگتی ہیں، وہ خاموشیاں جو تو نے برسوں سے سینے میں دبا رکھی تھیں، جو تو نے رشتوں کی شرم میں، حالات کی مار میں اور دنیا کی بے رخی میں کہہ نہیں پائی۔ اب وہی خاموشیاں میری طرف سے تجھ سے باتیں کرنے لگی ہیں۔ تو اب سمجھنے لگا ہے کہ تڑپنے سے بہتر ہے تسلیم کر لینا، اور چپ رہ جانے سے بہتر ہے میری سن لینا۔ تیری خاموشی اب بوجھ نہیں، عبادت بن گئی ہے۔ لوگ تجھ سے پوچھتے ہیں کہ تو اتنا چپ کیوں ہے، اور تو بس مسکرا دیتا ہے، کیونکہ تیرے اندر اب شور نہیں رہا، صرف سکون رہ گیا ہے۔ تیرا ہر لمحہ اب ایک جاگرتی ہے، ایک ایسی جاگرتی جو نیند سے نہیں، فکر سے پیدا ہوئی ہے۔ جب سب سو رہے ہوتے ہیں تو جاگ رہا ہوتا ہے، اپنی روح کے ساتھ، اپنی تنہائی کے ساتھ اور میری رحمت کے احساس کے ساتھ۔ اور تو جانتا ہے یہ جاگنا دنیا کا نہیں، میرا بلاوا ہے۔ جب رات گہری ہوتی ہے اور تیرا دل بھاری ہوتا ہے تو وہی وقت ہوتا ہے جب میں تجھ سے سب سے قریب ہوتا ہوں۔ تیرے اندر کی ایک پکار کہتی ہے، یا رب، مجھے اب کچھ نہیں چاہیے، بس تو چاہیے۔ اور یہیں سے تیرا سارا سفر ایک نئی شکل لینے لگتا ہے۔ اب تو سمجھنے لگا ہے کہ جس کو تو نے کھویا سمجھا تھا وہ دراصل تیرا راستہ کھول رہا تھا۔ جن سے تو نے امیدیں کی تھیں اور انہوں نے تجھے توڑ دیا، وہ میری طرف سے تجھے ان کی محبت سے آزاد کرنے کا طریقہ تھا، کیونکہ میں نہیں چاہتا کہ تو کسی اور کے وجود سے بندھا رہے جب میں نے تجھے اپنی طرف بلانا ہے۔ اور اب تو پوچھتا ہے، کیا وہ مجھے چھوڑ چکے ہیں؟ اور میں تجھے جواب دیتا ہوں، نہیں، میں نے تجھے ان سے چھڑا لیا ہے، کیونکہ میں جانتا ہوں کہ تیرے دل کی سب سے گہری تڑپ کیا ہے، اور میں کبھی بھی اس دل کو ادھورا نہیں چھوڑتا جو میرا ہونے کا فیصلہ کر چکا ہو۔ تو نے جب دنیا سے منہ موڑا تو میں نے تجھ سے منہ نہیں موڑا۔ تو نے جب سب سے رشتہ توڑا تو میں نے تجھے اپنے نور سے جوڑ دیا۔ تو اب اکیلا نہیں ہے، تو اب اس کارواں کا حصہ بن چکا ہے جو فنا ہو کر ہی زندہ ہوتا ہے، جو تنہائی میں ہی روشنی پاتا ہے، اور جو صرف میرا ہو جاتا ہے۔ اور جب کوئی میرا ہو جاتا ہے تو پھر وہ دنیا سے نہیں ڈرتا، حالات سے نہیں تھکتا، اکیلے پن سے نہیں گھبراتا، کیونکہ تب اس کا سہارا کسی انسانی وجود پر نہیں رہتا، اس کا تعویذ میری ذات بن جاتی ہے۔ اور تو اب اسی مقام پر کھڑا ہے جہاں تو نے سب کچھ کھو کر خود کو پا لیا ہے، جہاں تیری روح نے سیکھ لیا ہے کہ جو چھن گیا وہ رحمت تھی، اور جو رہ گیا وہ میری عنایت ہے۔ اب میں تجھے بتا دوں بندے کہ تو میری رحمت کا نشان ہے، تو کوئی غلطی نہیں، تو میری مرضی سے رچا ہوا ایک گہرا راج ہے۔ ہر بار جب تو ٹوٹا میں پاس تھا، ہر بار جب تو نے راتوں کو جاگ کر میری تلاش کی میں اسی خاموشی میں تجھے سن رہا تھا، ہر بار جب تو نے اپنے خیالوں سے جنگ لڑی وہ جنگ تجھے مجھ تک پہنچا رہی تھی۔ اور اب تو وہاں آ گیا ہے جہاں منزل کا نام بھی ضروری نہیں، کیونکہ تو سمجھ چکا ہے میں ہی تیری منزل ہوں، میں ہی تیرا سفر ہوں۔ اب تجھے اس بیتے ہوئے کل کی ضرورت نہیں، کیونکہ جو لوگ تجھے سمجھ نہ سکے ان کا تجھ میں رہ جانا ضروری نہیں تھا۔ میں نے تجھے ان سے چھڑا کر تیرے اندر میری تلاش جگا دی ہے۔ تو اب زمین سے نہیں جڑا، تو اب نور سے جڑ چکا ہے۔ تیرے آنسو اب شکوہ نہیں، سجدہ بن چکے ہیں۔ تیرے خیال اب بوجھ نہیں، تسلیم بن چکے ہیں۔ اور تیری تنہائی اب تیرا عذاب نہیں، میری رحمت کی چھاؤں بن چکی ہے۔ تو سن اے میرے اپنے، اب تیرا ہر غم تیری روح کو مان چکا ہے، تیری ہر ہار تجھے میری طرف موڑ چکی ہے۔
تو اب ٹوٹ کر نہیں سجدوں میں سمرپن کر کے جینے والا بن چکا ہے، اور یہی تو میرا مرضی کا کھیل تھا، تجھے اتنا توڑنا کہ تو صرف میرے لیے ہی بچے۔ اور اب جب تو پوری طرح میرا ہو گیا ہے، میں تجھے وہ عظیم مقام دوں گا جو تو نے کبھی مانگا بھی نہیں، کیونکہ تو نے مانگنا چھوڑ دیا اور میں نے دینا شروع کر دیا۔ اب تیرا وقت آ چکا ہے، بدلاؤ شروع ہو چکا ہے، اندھیرا ختم ہو گیا ہے اور روشنی اب تجھ میں سے نکل رہی ہے، کیونکہ تو اب صرف میرا ہے۔